राम राम, तमेन सेन म दिकाल रे कोनी काई को। तीतरी बेटा सारू हिरणा कुंकेन सीडरे छूं को, ई तमार बेटी सारू भी सीडन गिफ्ट करो, बेटी रास खुश छ कजू। ग्वारेवासे एन ओळखलच, पण देखा, अब मालन छेनी जकोन आदमी भी रच काई। कोनी कारणाला वल्ला आपण वेसेन छोडली देने छा। जेर सारू कोणता आदमीन मालम छेनती काई को, ई मार हात्यान छ जकोन तीतरी, ई चार आरसीती करमेले जकोन तीतरी। आता दिकारी जकोन चार छ, पण ओमा यूज किदी जकोन आरसी, आठ आरसी यूज किदी छूं म एर सारू। केवडी देखते आरसी दिखावच। आपण टुकरीर कोसावार भांदताणी हनु काई कांके पर नाकच छेन। एर बार काई को घुघरा भी सीडते ते, ऊ कतरा आचो छन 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 केन बोलती ती। अब तो ही कोणता आदमी जातेन जगामा केताणी केन रास आचो प्यार रेच, ओड रेच, फर रेच, ढेर संतोषम वूस। आपण रस छेनी जना कतो अब फरन ट्रेंड आईच, आपण रसे पर आपणे प्यार आईच। जना मन भूले जाइन तो ओरुम पर आपण, आपण कजकोन एक सेंटिमेंट मन अस्सल भूले जाइन तो एन सेली दिनी कजू। देखो कतरा आच रच को ई दी दी आरसी घालताणी एक साथ सीड नाकाचा एन। अजी काई कतो हनु रंगे रंगेर दोराती आपण इष्ट कुणिस्तोय दोराती सीडले सारू। टोकडार लाडली ती अजी घुघराती डोरी येती। ऊ डोरी तो तूटगी छ, जे सारू हनु उलनेती भांद मेली छूं। धई धई सी इन सीडी जेन म 15-20 वरस वेरी छ। कतो अजी रंगे रंगेर दोराती भी सीडले सारू मन मेरून रास पसंद छ कजू, जेर सारू म काई को एन सीडली दिनी छूं मेरून कलरेती। अजी हनु वच्च भी तमेन नच्छ जू कलर मार्सले सारू हेटा हनु झुंडा उजी म दिकाडे ती कोत, ओत क्वाड़ीती झुंडा एन लटकने दाकल अच्छो सीडले सारू एन रम रम रमन मार बेटा तोड मेलो छ नानक्यार जनाती। ई घर्या हनु मन भूले जाइन तो ग्वारे ड्रेसेम प्र अभिमानम जायनी तो हनु सीडले ताणी घर्या घाललेन देखन मुरस्ती ती कजू। कतरा आच रच को, डोरी भी तूटगी छ, जे सारू म काई को उलनेर दोराती हनु डोरीन ई भांदन एक जाग घर्या हनु लटका मेली छूं कजू। पण देखतो रास आच रच, म कतको एक दी तीन जाग दीटी, दी आरसी तीज कतो दीज आरसी, एकज मोटो, अब मध्यमाई दिकारेच देख, एकेन एक हनु जॉइंट करताणी दीज आरसी ती सीड मेले, हनु नई रजू अच्छो, हनु चार आरसी ती सीडलच काई को, कजोकोन एक चिन्ना आइडिया सारू ई वीडियो। ग्वारेर वेस्या एन छ जकोन स्थानम नाळी, असल प्यारलेन ओन हनु घुघरा, अजी क्वाड़ी, लाडली ती सीडच एन, रास आच रच, से तूट मेली छ, तम देख रे छो काई, ई जून छ ई। देखो तमी सीडलो, एन आपण दाकल अजी कुण कतो बेंगाली स्टाइल साडो भांद देख। देवदास मूविया ऐश्वर्या राय भी तालम गुत्ती साडेर कोंगुन भांदताणी हनु आचो खवे पर नाकच, इदे हनु दिकाल री छूं। रास आच रच हनु नाकतो भी। को देखा, अज्जे खता म करलू छूं काई को, फरन तमेन सीडन दिकालू छूं काई को। आच रच ई सीडलो, आपण ट्रेडिशन एक हिस्सा छ एन। जे सारू तमी सीडलो, आच रच। देखेन लाडेर बेटी घाललेन चालतो कतरा आच रच को कोनीके। मार प्रयत्न काई कतो कुणितोय सीडलच देखताणी। म दीटी एक दी तीन आदमी हनु एकज आरसी ती सीड मेले, आस लागी कोनी, मालम छेनी काई को केताणी। म दिकाळेर प्रयत्न तो कीदी छूं। वीडियो नच्चतो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। नेक्स्ट वीडियो मा फरम भळूं छूं, रूचु पच से हंसते रो, खुशी ती रो, सीडलो। जय सेवालाल, जय मेरामायाड़ी।